Israelaचे घराणेस सर्वेस मोरा सोदा कामोळो Israelaचे घराणेस सर्वेस मोरा सोदा कामोळो इजिप्तांतली उमटून एक दाखवाल तुवें हाडली जनांगांक धांवडावन तुवें ती रोयली दर्या पर्यंत तिणें फांटे सोडले व्हडले न्हंय पर्यंत तिणें कोंबरे दिले इस्रायेलाचे घराणेस सर्वेस मोरा सोदा कामोळो तर कित्याक तिचे दोरे तुवें परतिलाय वाटेन वेता ती सकडी हात लावन हात घाल दाखो कोणता रानदुकर पळय कशी ताची देसवाट करता वय रानवट सावसा ते उस्तून मोस्तून सोडता इस्रायेलाचे घराणेस सर्वेस मोरा सोदा कामोळो दळबारांच्या देवा आमचेशी पाटये सर्गीतावन पाटी परतून आमकां पळय हे दाखवालेची भेट कर तिची जतन कर तुज्या उजव्या हातान रोवन तुवें ती वय केल्ली इस्रायेलाचे घराणेस सर्वेस मोरा सोदा कामोळो आमी तुजे सरसिली पयसरून वेचिना आमकां नव्या जिवानभर तेदवा तुजे किर्त आमी गायतेल्या दळबारांच्या देवा आमकां पाटियाड तुज्या मुखामळाचो परसळ आमचेर फांकू आनी आमकां सडवण मेळटली इस्रायेलाचे घराणेस सर्वेस मोरा सोदा कामोळो इस्रायेलाचे घराणेस सर्वेस मोरा सोदा कामोळो Alleluia, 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 alleluia. Alleluia, alleluia, हांवें तुमकां विंचून काडल्यात सोमी तुमी बायसन वचून बाळतात असले फळ दिवच्याक हांवें तुमकां नेमल्या Alleluia, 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 alleluia,
Alleluia.